जीजा। प्रणाम मामा जी। खुश रहा बेटिया, खुश रहा। अरे भांजी, घरे सब ठीक बा ना? हाँ हाँ सब ठीक बा। आवा पहले बैठा। बेटी अचानक कैसे आइला? का बात बा? पलटुआ के गुंडागर्दी छोड़ावे के बा। ओकर गुंडागर्दी बड़ा चरम सीमा पे बा। अच्छा। अरे वो बड़ी खतरनाक आदमी बा। हाँ तो खतरा से खेले के ना बड़ा शौक बा हमरा के। ओकरा से तो हमरो बदला लेवे के बा। अच्छा चल, एक से बढ़ के दो। चल। का देखो तारा? जवानी लेकिन कंफ्यूज बनी यार। का है? दोनों में से केकरा के सिलेक्ट करी? मिलत त एगो हइले नहीं की आ दोनों में से एगो सेलेक्ट करत तारा। दोनों सही चीज बा। सुन, पलटुआ जैसे अटैक करी ता ऐसा एंट्री मारब कि सारा हीरो फेल। हम बानी पलटू। अच्छा, देह में मांस हइले नहीं खे, आइल बड़ा गुडाई करे। एक थाप लागी ना तो धरती ढह लेबा। बॉडी बनावला से बॉस ना कहिबे। नाचे नागिन गली गली, तू बोल देलू आ हम सुन लेनी। पहले गोली ना मारब, पहले खेलब, ओकरा बाद इज्जत लूटब, फिर ओकरा बाद गोली मारिब, ताकि तोहनियों के जिंदगी के आनंद ले यमराज के पास जा सक। 1 मिनट। कपड़ा तू ना हम उतारब। अरे दादा ई का भय? अरे वाह, 1 मिनट में गुंडा गायब। अपने जैसन आदमी की वजह से ही हमनी के इज्जत बाचल ना रहेला। ना, ऐसा मत कही। ऐसा बात कह के हमरा के शर्मिंदा मत करी। 1 मिनट, एगो इम्पोर्टेंट काम बा। पहले ये बताओ, हमरा के धक्का कौन मरलक हा? उ छोड़, पहले जाके लड़की के पकड़ ना तो भाग जतौ। कैसे पकड़ी? तोरा बाप के क्रिया हो, जो कम से कम देना तो ऊपर दुपट्टे पकड़ ले। किसु बनिया महकता।